सवराई 1200 चल घूम घटे हाँ तेरे बात से हमारा मेकअप होता दिनों राती कि घूम घटे चलो भी चल गेहूं कटे हाँ वो हम हाँ गेहूं कटे ली दे लौकतिया का जाके नइखे बूढ़ नइखे जवान ने के समय तो बूढ़ ला के मजदूर लगा काटवाव लेकिन होई दे त काटे वाली नइखे लौकत गेहूं कटे वाली लौकती है शरीर ये ना हो हैं ई भरम भुला जे के गेहूं काटे चल जाई ठीक ना करबू घर में खाली लिपस्टिक लगाबू मेकअप करबू हैं कि चलबू काहे खातिर जाई इतना घाम लागता हैं अब मेकअप इतना यही खातिर करता नी मैं हमार मेकअप झुरा जे हमना जब गेहूं कटे ठीक ना अब फेशियल करल बनी 5000 के ठीक ना जाई फेशियल करल बनी जाई गेहूं काटे फेशियल करल बनी गेहूं काटे खातिर ना हो ई भरम भुला जे कि जे हम गेहूं काटे ना कि हंसुए के संगे खत्म हो जाई ना तो चलो चुपचाप ना जाइबो इतना सजल धजल बानी ई नइखे खियाल कि हां मेहरारू बर कितना नीक लागती है दूसर कोनो के मर्द बन से कि तुरंते लागे ना अपन मेहरारू के बड़ाई करे एगो हमर मर्द पुत्र बदोगला कि कहियो कह ना सकेला कि हां सुगर लागत अरु चाहे नीक लागत अरु चाहे मुसहरी ने लागत अरु कहियो ना दोगला कह सकत होई अरे तोरा बहनी के माथ बन हो तोरा हम मेकअप से हमार पेट भर जाई काम चल जाई तोहार हमर धान गांव कटला से पेट भर जाई हां गांव ना भरी हम घरे अनाज रही तबे पेट में रही गुदी तबे जाके कूद हटा ना होने बड़ा पेट में गुदी कूदी कूदतला नैहर में तो अपन हम कटिए ना कइले बनी त ससुर में तहरा के ए हंसुआ चलाई ना हो के चलाई काहे खातिर हम चलाई ना तो करे बाप के 5 बीघा टोपर में त जाके मजदूरा लगा के करवावा मजदूरा ना हमरो दहिया लौकता तू हम कटली 18 सर में दवावल जी घर लेके आवल जी अच्छा देखो तनी कि कौन माई के लाल हमरा के गेहूं काटे खातिर लेके चल जाता ठीक ना आ एगो बतिया रखियो 5000 के फेशियल कर बनी 5000 के फेशियल कर बनी फॉर्म भुला जाइयो ठीक ना अपन भाई के दिखावे खातिर का भैन पे मर्जी बना तो कहत है हमरा से बुरा केहू ना होई हमारा के 5000 फेशियल करावा चाहे 20000 के कराओ ठीक ना चल के गेहूं काटे के बा त काटे के बा ना काटब त ना काटब तो जो अपन नहीं हर आ खूब 20000 का फेशियल करा के और 5000 के काहे खातिर नहीं अड़ जाई जाके अपन भाई के देखवाओ काहे खातिर नहीं अड़ जाई काहे जेबी काहे खातिर तू अपन माई बहन के बुला के लिया के कटवावा बाली जे 3 4 गो काहे खातिर बियाह का खेल देले बा फेशियल ना चली हम कराई हां आ देखो तनी कौन हमरा का तू कह देता कौन कह देता हवन तनी अब ताले कम नहीं मार दे फाड़ दे कहनी पहले के ना कि मारा तला तू करतला अब अपना दम पे करतनी क्योंकि बाप के राज नहीं है कि हमरा के घींच के लेके चल जाई ठीक ना गेहूं कटवाई त कटवाई ना काटब त ना काटब काहे ना हटब कि ना चल गेहूं कटे ना दे गेहूं कटे चल हम लेके चलबे करत चलबे कर ले चल हम